हर हर महादेव। हम विजेंद्र गिरी और तमाम भोजपुरी समाज के हार्दिक स्वागत, अभिनंदन, प्रणाम और दिवाली के महालक्ष्मी के ढेर सारा शुभकामना। और आज ही जब चैनल से बात कर रहा बानी नीतीश कुमार ऑफिशियल 34 और सबसे निवेदन बा पूरा बिहार के लोग से, पूरा उत्तर प्रदेश के लोग से, पूरा झारखंड के लोग से, यानी जहाँ तक भोजपुरी चलेला हिंदुस्तान में, जहाँ तक भोजपुरी बोलल जाला, सुनल जाला, समझल जाला, सबके दिल से अभिनंदन, स्वागत, प्रणाम और दिवाली के ढेर सारा शुभकामना। छठ माई से निवेदन सबके घर में शुभकामना हो।